नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने टेम री बात सुणावों। एक कोई सेठ हो और वो सेठ है जो जकों रे एक हीज बेटो हो, पर वो बेटो बहुत बड़ो कपूत होयो। उण जुआरियों रो हाथ कियो, जुओ खेलणो हुरू कियो। और महात्मा री एक पंक्ति है कि पिता है जो आपरी संतान औलाद हूँ प्यार तो करे है, पर वे जतावे कोनी। और वा औलाद जकी ने उण पिता रे प्यार री कोई भाषा बात समझ में नी आवे, और जिण दिन समझ में आवे, जड़ तक वे माँ बाप रह कोनी। वही बात इण सेठ जी री हुई। सेठ जी आपरे पुत्र हूँ प्यार करता, लेकिन विचार हो के मैं अच्छो सुधारूं, जेड़ो मैं व्यापार करूं, जेड़ो मैं धंधो करूं, म्हारे बेटे ने एड़ो एड़ो धंधो करवा देऊं। मगर पिताजी रा सपना पूरा अधूरा रह गया। वा औलाद इतनी कपूत उसरी, घर में ही छोरी करन माँ बाप हूँ छोने छोने धन है जको इकट्ठो कियो, पर वो कहे नी, कीड़ी हंते तीतर खावे न पापी रो धन परले जावे, जकी बात है, हाथ की नी आयो अंत समय में। वे सुधरिया तो खरी, थोड़ा लेट सुधरिया। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। दोस्तों, आ एक पारिवारिक बात है, एक पारिवारिक कहानी है, है कोई पुराने टेम री बात, पर आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो, ताकि आप भी इण बात ने सुण और मन रे मो आ चीज उतार सको कि जो दूसरे रे हाथे बुरो करे और बुरो सोचे, उण हाथे कांई बीते। तो जका भी मेहमान इण चैनल माते पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। दोस्तों, इण चैनल माते आपने हर रोज मारवाड़ी पुराने जमाने री बातों सुणावों और आप बहुत ही अच्छो प्यार दे रिया हो, तो आप एड़ो ही प्यार देता रहजो। और इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब रे आंगणे आपरो है जको बहुत बहुत स्वागत है। आप यूं ही बातों रो आनंद लेता रहजो, थोड़ी थोड़ी भाईसण तक भेजता रहजो, ताकि वे भी भाईसण इण बातों ने सुण सके। तो बहुत ही बढ़िया ज्ञानवर्धक बात सुणावों। इण बात ने आप पूरी पूरी लास्ट तक सुणजो और अंत में आप कमेंट करन जरूर बता दीजो कि आ बात आपने केड़ी लागी। देखो, है कोई पुराने जमाने री बात। हवे। आजकल तो सोशल मीडिया है जको कहानियों हर रोज, डेली री कहानी है जको सोशल मीडिया माते आ जावे। अरे। और पुराने टेम री जकी बातों ही, कहानियों ही जकी लोगों रे जबानों माते ही। हवे। और बूढ़िया एक दूजे ने हुणावतो हुणावतो अपने कने पूगी जड़े टूटी फूटी है जको आपे भाईसणों ने हुणावों। एक कोई हेठ जी हा। हवे। सेठ जी हा जको रो नाम हो हरिदत्त। अरे। तो सेठ हरिदत्त बहुत बड़ा व्यापारी हा। हवे। कने धंधो भी ठीक ठाक हकरो हो। अरे। कामकाज बढ़िया हो। और सेठ अन सेठ जी री पत्नी श्यामा। हवे। दोनों आपरे धणी लुगाई आराम हूँ रेवे। अरे। और बढ़िया अच्छो धंधो। सेठ जी न तो कोई नौकर राख्यो आगे। अरे। और न सेठ जी ने कोई नौकर राखणे रो शौक हो। सेठ जी रो नेम कहणो कि दिन उगे हूँ पहला उठणो। हवे। दिन उगे जड़े तक आपरे नित नेम करन हैंग तैयार हो जाणो। अरे। और खाणो बीजो खान आपरे प्रतिष्ठान दुकान जान खोल देणी। अरे। सोम रा दिन वधते ही है जको दुकान मंगल करन आपरे घरे आ जाता। हवे। अबे जको सेठ जी रे एक लड़को जन्म लियो। अरे। जिनो नाम हो रवि। अबे जको सेठ जी रवि हूँ बहुत अच्छो प्यार करे। हवे। एन रमावे खेलावे, पर जको प्यार माँ दे न माँ जो प्यार जतावे है नी, हवे। इतो पिता प्यार जतावे नी। प्यार करे तो है, पर प्यार जतावे नी। अबे जको लड़को वो बड़ो होण ढूको। अरे। एन बड़ो होण ढूको जनो पिताजी कहवण ढूका के बेटा पढ़ाई लिखाई करी है थे, तने कराई भी है। हवे। और अच्छी पढ़ाई लिखाई करन थोड़ो थोड़ो म्हारे हाथे दुकान माते हालवो कर। अरे। मैं बढ़िया व्यापार कियो, म्हारे अच्छो व्यापार हो। थू मारे भेळो हाल ही नी। हवे। थारे है जो बढ़िया व्यापार हुरू हो जाई, थू व्यापार कर सके। ओ धंधो है थने ही तो करणो है। अरे। अब वो लड़को है जको पिताजी रे हाथे तो गयो कोनी। हवे। आपरा कोई यार दोस्त हा। हवे। जको रे हाथे हाथे फिरे। उणी गांव रे मो एक कोई साहूकार हो। अरे। साहूकार हो, जको साहूकार रे एक बेटो जिनो नाम हो पन्नालाल। हवे। पन्नालाल नाम हो, वो लड़को कई है कि जुआरियों री संगत कियोड़ी उने। अरे। वो जुआरियों रे भेळो जातो न जुआ खेलतो न, कदे घाटा न, कदे नफा न, लोगों ने लूटता न, ओई धंधो उनो हालतो। अरे। एक दिन उण रवि री मित्रता है जकी पन्नालाल हाथे होगी। हवे। और रवि और पन्नालाल आपस रे में बड़ा अच्छा मित्र बण गया। अरे। अब मित्रता करणो कोई पाप नहीं है। हवे। मित्रता करणी, दोस्ती करणी कोई गुनाह नहीं है। हवे। पर है जको दोस्ती री कोई सीमा होणी चाहिए, दोस्ती री कोई हद होणी चाहिए। और आप जाणो, आपरे जको मिनखपणे में राख ने अगर दोस्ती राखे जणो तो कई कोनी। हवे। एक दूसरे रा पग काटण ढूक जावे, एक दूसरे ने जको ऊंचो नीचो दिखावणो शुरू कर दे, अरे। तो पसे उणनी दोस्ती में कोई सार नहीं है। और वो कहे है नी, एक भजन रे मो के है, अरे मन ना मिले ज्योरो मिलणो कैसो रे, ए प्रीत लगी ज्यासूं परदो किसो रे, वृंदावन में जाय बसो रे। अरे मान घटो सहे लोग हंसो रे, वृंदावन में जाय बसो रे। वो भजन बहुत बड़ो प्यारो भजन है। अरे। भाई दोस्ती करणी गुनाह नहीं है, दोस्ती रो है जकी लाज राखणी मिनख रो धर्म है। हवे। पर पन्नालाल एक बहुत बड़ो स्वार्थी मिनख हो। अरे। आपरे स्वार्थ रे कारण ही उण रवि हूं मित्रता करी। हवे। और रवि ने कह्यो, रवि, थू कई करे? के कई नहीं करूं। तो बढ़िया धंधे लगा दूं। अरे। बोलो, बढ़िया धंधे कई लगाऊं? मैं जको जुआ खेलणे वास्ते जाऊं। हवे। एन थू ही मारे भेळो जुआ खेलणे हाल। अरे। उठे 10 रा 20 वे सीधा, और 20 रा 40। 40 वे न 50 रा 100 वे सीधा। उण कहे, कई बात करो? बात हाची करूं। अबे जको लघु डोर वे नी, हवे। जकी भाटे ने काट दे। आपे कुएं माथे वां कटे टोंका माथे पाणी खींचो। हवे। जणो पत्थर रे माथे बाजू रस्सी घसीजे, घणा दिन होवे जको रस्सी रे माथे आवण, पत्थर रे माथे जको लिंगटी हो जावे, घिंगटा हो जावे। अरे। क्योंकि लघु डोर पत्थर ने काट दे। घणा दिन उण पन्नालाल बात करी, एक दिन उण रवि रे दिमाग रे में बात आ गई। अरे। और दिमाग रे में बात आवते ही पिताजी रो धंधो तो बिल्कुल छोटो लागण ढूक गयो। अबे। पिताजी 2-5 रुपया कमावे, बड़ी मेहनत कर, खून पसीनो एक करन कमावे। और सीधा 10 ले जाओ, सीधा 20 वे। अरे। जड़ दे थोड़ी। वाह भाई, जको पन्नालाल ने कहे तो भाई मैं रुपया लेन आऊं, एन काले जो खेलने हाल। अरे। जणो उण पन्नालाल कह्यो, भाई देखो, मारे एक मित्र है, जिणरो नाम है नंदू। अबे। नंदू है, उठे जो कई लोग आवे है, उठे वो थारो बढ़िया अच्छो सपोर्ट करी। अबे। एन तू लेन आव रुपया जको थने मैं उठे पुगा दूं। और रवि कऊं कीनो, घर में आयो। अरे। आपरे पिताजी तो गियोड़ा जो दुकान माथे, माँ हुती नींद आयोड़ी। वाले कड़ियों साबी खोल दी खेलते खेलते। साबी परी खोल, तजूरी ताळो परो खोल, मऊं है जको 10 मोरां उठाई। अरे। 10 मोरां परी उठा सीधो है जको पन्नालाल कने गयो। पन्नालाल के हालो तो नंदू कने। नंदू कने जा, नंदू ने कहे, वो आदमी होळे गिसारो दियो आंखो। वो आदमी है, इने जको उण हिसाब राखजो, इन आदमी ने सेट करनो। अरे। जुआरियों री आदत केड़ी वे? अबे। वे एक दो बार होम लेन जीता वे। अबे। जीता बहुत बड़ी होबा करे। एन होबा करन पछे जको उणे उत्साह बढ़ावे। अरे। एक दो बार डबल करावे, जणो उणे मन में लागे कि आपे तो बहुत बड़ा खिलाड़ी हो गया। अबे। और वे कई कही, ओहो, ओ तो आदमी बड़ो अच्छो खिलाड़ी है। वो कटे ही क्यों भाई, मोय तो खेलणो ही को आवे। अरे। उणे लागे आप खिलाड़ी तो आप ही हो। आज 10 रा 20 कीना, काले 20 रा 40, पर 50 रा 100 करो। यूं करते करते उणरो मनोबल जोरदार है जको बढ़ा दियो। अरे। वो है जको जोरदार मनोबल बढ़ायो, अने जको 10 लेन गयो उण दिन। वो थोड़ी देर जो वो जको उणरो मित्र हो ने पन्नालाल, अबे। रवि रो, उण नंदू ने भळा परो उण आपरे जको उण रवि ने कह्यो कि मैं तो जाऊं, म्हारे कोई काम है। अबे। अब नंदू रो काम हो उणे जको जुए री लत लगावणी, पन्नालाल रो काम हो कोई है जको आदमी ने पकड़न उठे लावणो। अड्डे माथे लावणो। ओ दोनों री धंधो, दो तीन जणा उठे बैठा। अरे। अब नंदू है जको वो खेल रे खेल रे मो 10 री 20, 20 रुपया करा दिया। अब 20 रुपया कराया, वो खेल समाप्त हो गयो। ओ है जको रवि बहुत बड़ो राजी हुआ। रवि ने कह्यो, रवि, वोन मती वो, थूं कदी जुओ खेलोड़ो है? अरे। रवि कहे, वोन मती वो, मैं तो जुओ तो कदी खेली कोनी। आ सब झूठी बात है। वो नंदू कह्यो कि जुओ म्हारे अठे तो कोई जीतन गयो ही नहीं। अरे। आप है जको पहली प्रथम ही जीत गया। वोन मती वो, थोड़ी पढ़ाई कियोड़ी है, बहुत अच्छो दिमाग है आपरो। अरे। भाई यूं बात करी, अन होबा करीन आप है जको मोटा हो गया। होबा करीन के वाकई में आपणे तो खेलणो आवे। अरे। ओ है जको 10 री 20 मोरो कर परो न बोल बोल घर ले जा। एक है जो कोई जूनो घड़ो पड़्यो। अबे। जके जो कमरे में वो आप बैठे हैं पढ़ाई करे, उण कमरे में वो घड़ो मेल दियो और घड़े में 20 मोरो राख दी। राख दी। अब उणे जको घड़े में वे 20 मोरो राखी, दूजोड़े दन जको भळे जावणो। 50 मोरो सोने सोने घर में निकाली। अरे। 50 मोरो सोने सोने घर में निकाली। माता कहती, बेटा, थूं है जको थारे पिताजी भेळो कोम में जावे कनी। अण देख्यो कि भाई घणी हारी मोरो भेळी परी कर, अन पसे भेळी भेळी देवां पिताजी कने तो कहूं धंधो है, धंधो है जको तो आपो कने है। अरे। और फिर 10 रा सीधा 20। 20 करो। अणे जको सोने सोने 50 मोरो ले परो ने आपरे सीधो उण नंदू रे घरे। अरे। नंदू रे उण जुए रे अड्डे में जान बैठो हेठो। नंदू कह्यो, किती? के आज 50 लेन आयो। के 50 लाई तो कहूं होयो, 100 करन जाओ, मोरे तो हम जीतणो हारे कोई। तो बहुत अच्छा खिलाड़ी हो। अरे। थोरे तक जीतणो के मारे। वो यूं बातों करे। पे दाव नोकणा शुरू किया, दाव नोकते नोकते। जुआरी तो बा हिड़की वाली लाळ है। होळे होळे हिड़की वाली लाळ लगावणी, हगड़ी है जको लत लगावणी, अन पसे है जको हगड़ो है जको ने बर्बाद करणो। अरे। ओ काम है जुआरी रो। 50 री 100 कराई ने खेल तो खत्म हो गयो। ए नंदू है जको यो माथो पीटियो के मारा दन मोन मोड़ा यार, मैं हूं हवायो खिलाड़ी मिलियो मैं। अरे। अन रवि देख्यो, ओ बात ही हंसी। अपणे धके तो सब हारे। काले आपे 10 री 20 करी, अन आज 50 री 100 कर दी। 100 कर दी। ओ है जको बोलो बोलो लेन गयो अन पन्नालाल होळे के जको नंदू ने जान कह्यो, कीकर, कीकर को हगड़ी लत लगा दी। 10 री 20 करा दी, 50 री 100 करा दी। तो के 50 री 100 करा दी, एक बार थी भळे जीता दीजो। तो उणने कहूं है अपने आप माथे पूरो भरोसो हो जाए। भरोसो हो जावे, विश्वास हो जावे। पसे उणने लत लागी, पसे वो आवणो आणो करे कोनी। हुआ भाई, यो प्रकार आपरे जको तीजोड़े दिन 100 मोरो लेन गयो। अरे। तीजोड़े दिन 100 मोरो लेन गयो परो। पहला के दिन 10 री 20 करी, दूजोड़े दिन 50 री 100 करी, तीजोड़े दिन 100 लेन गयो। अरे। 100 लेन गयो और पन्नालाल होळे नंदू ने इशारो दियो कि आज हरा दो। 100 लेन आयो। के आज तुरंत हरावां जणो तो काले भळे लाओ कोनी, आज भळे जीताऊं तो ठीक रहे कोनी। हवारे हली लाई। अरे। तो जिता दो आज कई। अन उणने भळे है जको नंदू ने जिता दियो, 100 री 200 मोरो करा दियो। और राजी खुशी घरे परो ले जा, उण आपरे घड़े रे में मेल दी। आपरे जो घड़े रे में मोरो मेल दी, तो ही मां ने ठा नी पड़्यो। अरे। के घरे में रोज छोरी वे। ए तीजोड़े दिन भळे आप है जको मोरो लेन गयो 100 भळे। 100 भळे मोरो लेन रवाने होण ढूको हो। अबे। जणे उण मां रे मन में विचार आयो के रोज जावे हिदूर। भाई, वो डेली डेली हिदूर जावे। अरे। कारण कई? वो क्यों जावे? अबे जको वो लेन रवाने ढूको, मां आडी परी, हिदूर जावे बेटा? ए मोरो ने हिदूर जावे? के मैं फलाणी फलाणी जगह। तो ये जावे हिदूर? के नंदू नाम रो आदमी है, जुओ खेले उठे जाऊं। अरे तो जुआरी बण गयो? के मां, मैं तो कदे पसे ही खेलूं। अरे बेटा, वो बहुत ही गलत धंधो है। अरे। और जुआरी रो संग नी करणो, जुआरी लत है जको ऐसी बुरी है। अन एक दिन है जको हार खाणी पड़ी, अन वो घर धोन धोळा हो जाई, बर्बाद हो जाओ, अन पैरणे कपड़ो ही थाने मिले लगो। अरे। कह्यो, मां, मैं तो बहुत बड़ो होशियार हूं, मैं तो जीतूं, नहीं, मारे जाणो नी। अन उण सेठ जी ने लोकियो, अन सेठ जी मना कियो, उणने जको बे 100 मोरो लेन पासी घरे राख दी। अड़ने बे 100 मोरो ले परी घरे राखे, ओ तो है जको जीतोड़ो। अरे। इणने कोई हार तो ही कोनी। भाई हार होती वे जणो तो इने लागे कि आपे हार गया, इने जीत ही जणो जावणो इने तो। अरे। ओ है जको एक दिन आपरे जो अठी अठी फिरे, अने सेठोणी श्यामा आपरे पति हरिदत्त ने बात करी। कहो पतिदेव, अपने लड़के ने सुधारणा तो एक ही मार्ग है। अबे। इनो ब्याव कर दो। और कोई कहे नी भाई ब्याव करे जणो लड़को है जको सुधर जावे। अरे। इनो ब्याव कर दो, पसे है जको लूण मिर्च न हाग न हल्दी न धोणा लावण में रही, ध्यान होई राखी। बीजो तो करी को, इतनी मजूरी होई। एन घर परिवार पाली, पसे वो जुए रे मो कठी जाए कोनी। अरे। इनो जो हगपण कर दो। हरिदत्त उन श्यामा ने कह्यो, आपरी पत्नी ने, के भाग्यवान, हगपण करने वो लड़को सुधर जाई? कह्यो बिल्कुल, भला भला सुधर गया। अरे। सुधरिया क्यों कोनी? थे हगपण कर दो, लड़को सुधर जाई। तो जको हरिदत्त कठे आपरे गनात भाईसाणा में गया। अरे। जा परा आपरे जको एक मित्र है, एक मित्र है जको रो नाम हो कैलाश। अरे। कैलाश हा जको रे एक लड़की जकी रो नाम हो प्रभा। अबे। कैलाश हूँ बात करी के मारे एक बेटो है, उन बेटे रो है जको रवि रो ब्याव करनो है। अबे। तो आपरे लड़की प्रभा है जकी आ दोई रो टाबर है ना, हगपण कर दो। भाई थारी बेटी घर मेलणी है, मारे बेटे ने परणावणो है। अबे। तो वो जो कैलाश है जको हाँ दे दियो। हुआ कहीं कोनी, अपने हगपण पाड़ा कर लो। वे जको बात करीन, बात तय करीन, घरे आन बात करीन, उन्हें जको रवि ने कह्यो, बेटा थारा हगपण कर दियो। अबे। के हगपण कियो कठे? के थारे पिताजी रे मित्र है कैलाश जी, कैलाश जी रे हगपण कर लियो। अरे। अच्छा, कैलाश चंद्र रे हगपण कर लियो प्रभा रे हाथे। तो हुआ कहीं कोनी। अबे जको वो लड़को गुमसुम रेवे ने घरे रेवे, कठे ही नी जावे। वो लड़को कठे ही नी जावे। अरे। आपरे घरे घरे आराम हूँ बैठो। घरे घरे आराम हूँ बैठो। अड़ने जको एक दिन कठी बारे फिरने गयो। बारे फिरने गयो, उन्हें जको पन्नालाल मिलिया ने कह्यो, अरे जुआ खेलने जावी कोनी हमें? के हमें मैं जुआ खेलने कदई जाऊं कोनी। जाऊं कोनी। उन नंदू कहूँ एक पन्नालाल ने हेंग बात बता दी। अबे। के वो 3 दिन ही वो आयो, 3 दिन ही उन्हें जिता दियो, पे पासो वो तो घाटो खावणे तो आयो कोनी। उन्हें कहूँ बा हगपण री बात करी, कह्यो, भाई तने जुओ खेलणो आणो करनो पड़े, बिल्कुल कर देऊँ। उन्हें आणो कर दियो। ओए जो कठी मो बारे फिरने गयो ने वो पन्नालाल मिलियो ने कह्यो, जुआ खेलने गयो कोनी? के जुआ खेलने हमें गयो ही कोनी, आज बूढ़ी मैं जाऊं पण कोनी। अरे भाई जावे क्यों कोनी? हैं? नी जावणे रो कऊँ कारण? जा। अरे बहुत अच्छा रुपया बीजा मिली, कमाई, धंधो करी, मारे कने रुपया है कोनी। अरे। मैं दूं, ले उधारा। मैं तने उधारा दूं, तू होस क्यों करे? के उधारा देता हो तो मूं है जको जाऊं परो। अबे। तो उन्हें जको 10 मोहरां उधारी दीनी। 10 मोहरां उधारी परी देन के अब जाओ, एर कागज बनायो, कागज रे माथे साइन कर दो नी से। उन्हें जको रवि तो साइन कर दिया, अने वे 10 मोहरां उधारी दे दी। दे दी। 10 मोहरां बे उधारी देनी, रवि साइन कर दिया। कह्यो देख भाई, ए जको मने समय माथे लौटा दीजे पासी, एन तू तार जुआ खेलणो हुरू कर भाई, पासो हुरू करावणो वे जणो कई करनो, थोड़ो भले नुकसान खाणो पड़े। अरे। ओ 10 मोहरां ले परो, वो है जको उठे गयो है, उठे गयो, उठे जा परो 10 मोहरां उन दिन हार गयो। अरे। वो 10 मोहरां उन दिन हार गयो, हार परो पासो आयो, पासो पन्नालाल मिलिया। कह्यो, कीकर, कीकर? को आज मोहरां हार गयो। धके तो हरा हार जीतो, आज है जको मैं बिल्कुल हार गयो। अब मारे कने धन कहीं है कोनी, भले करे थाले पड़ियो, धन मिलियो नी, अबे। जणो मैं जरूर धन लेन आऊं। ओ है जको घर रो काम करे ने एक दो दिन होया, उन्हें पिताजी यानी हरिदत्त। अबे। हरिदत्त आपरे कठी दुकान माथे गियोड़ा, उन्हें जको रवि री माँ आपरे बेटे ने रवि ने कहे, तू जा थारे पिताजी रे भातो पुगान आवरो, रोटी खाणो पुगान आवरो। अरे। ओ खाणो पुगावणे रवानो होयो, बीच में है जको पन्नालाल मिलिया। के खाणो पुगावण जावे ने आजकल तू आवे ही कोनी, बात कई है? के हमें तो हूँ आवण नो मारो ही बिल्कुल मन है कोनी। अबे। अच्छा, मन है कोनी। क्यों, मन क्यों कोनी? के हमें तो एड़ो ही मन है, हमें कई मन नहीं है। अपने मारो हगपण कर दियो, मारो तो ब्याह हो जाए। अच्छा, ठीक है। तो पछे धन संपत्ति तो कमायोड़ो घणा ही है? घणा ही पड़िया। तो वो कठे? वो तो घरे मारो जठे रूम नी, रूम रे मो घड़े रे मो पड़्यो है। धन घणा ही। 10 री 20 कियोड़ी जकी पड़ी है, 50 री 100, 100 री 200 करोड़ी जकी पड़ी है। अरे। नहीं हो के बिल्कुल पड़ी है सा। ठीक है, वो तो आपरे दुकान माथे उठे वो आपरे पिताजी री भातो पुगावण गयो लारू। वो पन्नालाल सीधो है जको सेठ हरिदत्त घरे गयो। अरे। घरे एक बार सेठ हरिदत्त री पत्नी। हवे। एन जान कह्यो, काकी सा कहो, मारे जो घड़ो हो, घड़ो फूट गयो। एन मैं उण रवि ने पूछ्यो, रवि कहे, मैं उण रूम रे कमरे में हूँ, जो कमरे में घड़ो पड़्यो, थारे लेणा हो तो ले आओ, ले जाऊं। तो माँ बाप ने उण धन रो ठा नी हो कि भाई अठे ऊंधो खाडो खोदियो, धन लान अठे भेळो कीनो है। अरे। बात रो पतो हो कोनी। के हुआ घड़ो ले जा। ओ पन्नालाल मां वड़्यो जको वो घड़ो परो ले, एन आपरे घरे गयो परो। अरे। घड़ो लेने घरे गयो, अड़नू है जको वो रवि दौड़तो दौड़तो है जको पासो घरे आयो। अरे। घरे आन आपरे कमरे में गयो अन घड़ो है नी। अने देखियो रे, आ केड़ी करी, माँ बाप ने बात को करी, वो सोने सोने धन इकट्ठो करियो और धन भेळो कियो, अबे घड़ो ही अठे रियो कोनी। अबे। वने जवाब कांई देऊं मैं? ओ होकीजतो होकीजतो माँ रे कने जान कह्यो, माँ, मारे कमरे में घड़ो पड़्यो, वो घड़ो कठे? घड़ो थे कह्यो ने उण पन्नालाल ने ले जावो, पन्नालाल लेन गयो करो। अरे। उने घड़ो सहीजे हो के घरे पाणी लावण है कोनी, वो लेन गयो परो। के माँ गजब रा घर कर दिया। के होयो कांई? के वो मती वो कांई कोनी। इयो करन बो उठूं निकलियो बारे। बारे निकलियो अन सीधो है जको पन्नालाल रे घरे गयो। अरे। जान के वो पन्नालाल मारे घरे गया? के ना सा। के गया कीकर कोनी? गया ही, मारे माताजी कह्यो गया, तो गयो तो हो भाई। तो वो घड़ो थे लाया रा? के कयो घड़ो? अरे घड़ो मारे मोरो ही उणे मो, हैं? उणे मो मारे मोरो ही, आधो घड़ो कियोड़ो ने वो घड़ो दो मने पासो। अरे। के कुण केन किणी बात? कोई घड़ा आड़ा मैं लाया कोनी। लाया कोनी। एक ही घड़ो नी लायो। और मारे माथे झूठी सोरी देवण रो काम है। और गणियारी झूठी सोरी दीनी तो थू मारो कर्जदार है। मारे कनूं 1000 मोरो लेन गयो, थने याद है? के 1000 करो लेगो? बे 10 ही तो लेगो, 10 कीकर लेगो, 1000 लेन गयो। ए अपणे थारा अंगूठा न सैन कियोड़ा देख ले। तो वो तो घणो पढ़्योड़ो हो कोनी, 1000 लिखोड़ी के ही तो 10 न 1000 कीकर लिखी? के हूँ पंचायत करा देऊँ, गाँव रा मिनखों ने बुलाऊँ, थारे पिताजी ने बुलाऊँ ने मिनखों में बात करूँ, तू 1000 मोरो लेन गयो तो मोरो दे मारी। अरे। वो हेठो होकीजतो होकीजतो पासो घरे आयो। घरे आयो, उण तो है जो 1000 मोरो कह दियो। कई दिन तो वो पन्नालाल लारे आयो कोनी, जड़े है जको उण रवि रो ब्याव हरिदत्त करवा दियो। अरे। एन वा जकी कैलाश चंद्र री पुत्री प्रभा नाम हो। अबे। बा बड़ी अच्छी पतिव्रता नारी ही। अरे। और रविदत्त रो बड़ो अच्छो बा ख्याल राखती। अरे। ख्याल राखती, पण रविदत्त है जकी उणे तो जुआरी रे जका एक बार लखण पड़ जावे नी। अबे। उण मिनख रा लखण बहुत दोरा जावे। अरे। और इतो है जको हुगलो काम है जुए आलो, एक बार अगर जुए री लत लाग जावे तो पछे मरियो छूटे। अरे। वा भाई उणो ब्याव कर दियो अन सब है जको ठीक ठाक, कोई बात री कहीं कमी नी। अरे। सब रड़ी रेठा। अड़ने है जको एक दिन उण पन्नालाल कह्यो, पन्नालाल कह्यो, घरे बैठो कहीं करे? अरे। हैं? घरे बैठो कहीं करे, उठ जावे जुए माथे। जणे उणे ठा हो को पन्नालाल महाराज धके धोखो कियो है, अपणे तमे जुए माथे जाणो कोनी। पर है जको वो नंदू है जको आदमी बहुत बढ़िया हो। अरे। वो बहुत ही बढ़िया आदमी हो, ओ पन्नालाल सही आदमी है कोनी। 10 मोरो देन 1000 लिख दी, ओ धोखो करी, एनो आपणे विश्वास करो कोनी, नंदू माथे वो पूरो भरोसो करे। अरे। नंदू माथे वो पूरो भरोसो करे, ओ है जको नंदू कने आवे, जावे, नी जावे, पन्नालाल देख्यो रे, ओ अपरो तो खिलाफ हो गयो। अब कहूँ मिनख रे एक दूसरे कने, मतलब, मारे हूँ कम प्रेम राखे, उणे कने जावतो वे तो उणे किकर दबावणो, किकर उणे लड़ावणो, किकर प्रेम तोड़ावणो, इण माथे योजना बनावणी शुरू कर दे। अरे। अब पन्नालाल दिन रात आ ई योजना बनावे, कदे है जको नंदू रो अन रवि रो प्रेम तोड़ो। अरे। और जावे न जावे किकर। एक दिन है जको आप जणो रवि घर में ही हो। अबे। रवि घर में ही हो, घर में जको वो नंदू कने जावे, करे जुआ खेले, मोड़ो वेगो आवे। पिताजी एक दिन सोने सोने जको ध्यान राख्यो को जावे है दूर। देखे तो जुआरी रे अड्डे जावे। जणो रवि ने हरिदत्त घणो ही कह्यो, बेटा, थू बहुत ही गलत काम करे। अपणे जुआरी रे अड्डे जाणो कोनी, ओ बहुत खोटो काम है। अन एक दिन थारी हार है वो। अन क्यों है जको कने बर्बाद करे, थारो मिनख टाबर घाले लारे, मैं हाकरे घर तने जको परणायो है, अरे। पोतायो है, थू मारो कहणो मान ले। तो ही वो नी मान्यो जणो अड़नो है जको पन्नालाल एक दिन सुबह रे समय में अबे। दे है जको हरिदत्त रे घरे। अरे। कह्यो, हरिदत्त काका? के हाँ सा। मैं है जको पन्नालाल। बोलो भाई, कीकर आवणो होयो? के आपरे पुत्र रवि म्हारे कनूं 1000 मोरां उधार लीनी। अरे। किती? 1000 मोरां। लीनी तो 10 और बताई किती? 1000। 1000। 1000 मोरां। एकदम है जो मोनो हरिदत्त रे पैरों तले जमीन खिसकी। जिंदगी भर कमायोड़ो धन हो। 1000 मोरां म्हारे बेटे लीनी करो। अरे। के बो थोरे बेटे ने पूछ लो, उधार लीनी वे मोरां म्हारे दे दो। हाथों हाथ हरिदत्त रवि ने बोल्या, रवि अठे आव। बोलो, थे 1000 मोरां कदी लाई? चलो वो के मैं 1000 को लाई तो मैं 10 मोरां लाई। ओ पड़ियो अंगूठो, देख लो दीवठो। 1000 लिखोड़ी है कि तो के 1000 कर दी हुई 10 री। के करी कीकर, लेन आयो? और जुआ खेलतो ने मने तो इण बात ठा ई कोनी, नंदू कने जावतो ने आवतो। जणो है जको परभाई कह्यो कि म्हारो गहणो गोटो जको ले जाने तो कठी दे दियो। अरे। उण कहूँ कीनो बो रुपया कने हा कोई, गहणो गोटो ले जा, ले जाने है नंदू रे अठे पूरो दे दियो। कई गहणो गोटो को राख्यो घर में। जणा उण हरिदत्त कह्यो, भाई, मैं हूँ है जको ए रुपया को आज भरीजे न को काल भरीजे। जणो उण पन्नालाल कह्यो कि हरिदत्त काका, थाऊं रुपया नी भरीजे नी, तो मैं मिनख भेळा करूँ, गांव रा मिनख भेळा करूँ, पंचायती कराऊँ, रुपया थोने देणा पड़ी, मैं रुपया छोड़ूँ। अरे। जणो गांव रे में कोई मिनख री इज्जत वे नी, वो मिनख इज्जत हूँ डरे है कि भाई थे जो म्हारे माथे मिनख मत लाओ, 2 रुपया लागे तो यो मामलो है जो कठे निबेड़ दो। अरे। अन मिनख लावणे हूँ होणो कई है, रुपया तो ही देणा है। अन क्यों बेइज्जती करावे म्हारे हाकरे घर री, तू है जो रुपया ले रहा है। हरिदत्त आपरे जिंदगी भर री कमाई भेळी कर परी लान उण पन्नालाल ने दी के ले जा थारे, ओ नामो हमें काट दे। बे पन्नालाल 1000 मोरां ठोकी जेब रे मो, घड़े आली बही लेन गयो परो, खाली एक छोटी सी दुश्मनी रे कारण, क्योंकि वो सीधो है जको नंदू रे अठे जावतो अन पन्नालाल ने बतलायो कोनी, इत्ते रे कारण। अरे। एन एक दो बार जिता दियो ने होळे होळे धन तो पाछो कई गुणा ले लियो। एन पछे उण हरिदत्त कह्यो, भाई पन्नालाल, ओ कागदियो जको फाड़ दो। मैं कागदियो फाड़ दे। हाँ, मैं कागदियो वो फाड़ दियो। वे कागद तो फाट गया, पण कागद फाटा तो रुपया तो आप जाणो किता 100 गुणा रुपया दिया। अरे। किता? 100 गुणा रुपया लेन गयो। 10 मोरां दियोड़ी ने 1000 मोरां लेगो। कई गुणा मोरां लेन गयो। अरे। वो मोरां लेन गयो परो, अड़ने है जको हरिदत्त ने बहुत बड़ो क्रोध आयो। अबे। हरिदत्त ने क्रोध आयो, रवि ने कह्यो, रवि थे जको घर रो पूरो है, घर माथे है जको मूळा वा दिया, पूरो है जो कमाई माथे पाणी फेर दियो। अब थू अठे म्हारे घरे रह जेड़ो है कोनी। अरे। थू म्हारे घरे रह जेड़ो है कोनी, थारा हाकरा वे उठे थू थारे रह, जा परो घर छोड़। अरे। अब आपरे कने जिती है जको जमीन, जायदाद, घर, धन संपत्ति है नी, वा हैंग आपरे पुत्र वधु प्रभा रे नामे करा दी। एन प्रभा है जकी गर्भवती उण टाइम रे पर। अरे। गर्भवती हरिदत्त है जको रवि ने आपरो घर छोड़ बाहर काढ़ दियो। कह्यो, जिण दिन थारे कने ओ धन संपत्ति पासी देवण ने वे, उण दिन म्हारे घरे आवणो, नी तो म्हारे घरे आवणो को आज आवणो को काल। तू थारे मार्ग जा परो, क्यों? थे म्हारो कहणो जिंदगी भर में को मान्यो। अरे। अब थने म्हारे घर में राखन करूँ कऊँ? थे घर ने बर्बाद कर दियो। घर ने थे कियो बर्बाद, कठे सूं आवे हुंडी। आज घर रे में रोटी कठूं लावणी री, मने बताओ। अरे। मैं कमाऊं, तू उड़ावे, उड़ावणिया तो मोटा वे। अबे। हैं? कमावणिया कई करे, कमावे एक ने उड़ावे 100 जणो, घर में तो कई रहणो है कोनी। अरे। अब है जको हरिदत्त कहूँ कि नोक रविदत्त ने बाहर काढ़ दियो। अबे। श्यामा देखती रहगी और आ है जको प्रभा बारे जान आपरे पति ने कह्यो, पति देव, पिताजी हूँ माफी मांग लो, थी अठी रह जाओ। अरे। कह्यो, हमें वो पिता मने रहवण दे कोनी, बोले कई करो तू। मैं वो जुए वाली लत छूटे कोनी, ई मने रहवण दे कोनी, बात है आ। अब यूं करन वो तो आप रोटो गयो। अरे। अब प्रभा, एन प्रभा रे सासू माँ श्यामा और ससुरो सी हरिदत्त, बे तीन ही रहवे। ओ है जको सीधो भाई रवि। अबे। सीधो नंदू रे घरे गयो। नंदू रे घरे गयो, नंदू कहे, अरे भाई, यो मुंडो उतरड़ो तो की करे? मुंडो उतरड़े री बात करी, नंदू तो गहणो गोंटो हैंग वण रवि री पत्नी रो ले लियो। अरे। प्रभा रो। कहे, मुंडो उतरड़ो की करे? आपरी रोम कहानी बता दी कि म्हारे पिताजी ने ठा पड़ गयो। म्हारे पिताजी है जको मने घरों बेदखल कर दियो। अरे। मने बाहर निकाल दियो, घर में रहने दे। नंदू कहे, होस क्यों करे? थारे माँ बाप तो बूढ़ा है, काल हवारे मर जाई। मूं बैठो हूँ, तू थारे नो प्रॉब्लम, अठे आराम रे। अरे। कोई है जको होस नहीं करनो, तू थारे रेबो कर। आ बात करी अने है जको रवि मन में विचार देख्यो, अपने तो है जको संसार रे मो नंदू ही है। अबे। देखो, मने पूरे परिवार, मने घर है जको घरों बाहर काढ़ दियो, एन भलो हो जो अने जको नंदू रो, जको कम कम मने रहवण वास्ते आसरो तो दियो है। अरे। कम कम मने रहवण वास्ते जगह तो दीनी है। ए जको ओ नंदू रे अठे, नंदू मन में विचार देख्यो, राखणो किताक दन, थोड़ा दन राखणो है। एन बो धन है जको इणे हाथ में आई, धन संपत्ति ले ने जको अठूं फटो करो। अब को लारे रेवड़ो बच्चो कुचो धन हो नी, जको ही उण नंदू रे हेंग लेणो। अबे जको दिन बीतण लागा। अबे। दिन बीतण लागा, अड़ने ज्यों ही 9 महीना पूरा होया न उण रवि री पत्नी प्रभा है जको दो टाबरों ने जन्म दियो। अरे। एक तो बालक हो और एक बालिका। बालिका ही, लड़को लड़की दो हुआ। हरिदत्त है जको आपरे पोते पोती रो अच्छो नाम राख्यो। अरे। एन आपरे पोते रो नाम तो राख्यो श्याम, आपरी है जको पत्नी रे नाम माथे, एन उण पोते री दादी माँ माथे, और पुत्री रो नाम राख्यो करुणा। एन आपरे लाडू नाम राख्यो, दोनों ने रमावे, खिलावे, अरे। एन आपरे आराम हूँ रेवे। अब यूं करते, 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 करते कि एक दिन वर्तमान बीता। एक दिन है जको रवि री तबीयत है जको खराब हुई। अरे। तबीयत खराब हुई, अचानक कोंटा चक्कर आयो, कईं होयो, घरे लाया न कोई वैद्य लाया न अठी अठी है जको झाड़ा फूंको करायो। पर आप जाणो हरिदत्त रा तो प्राण निकल गया। अरे। हरिदत्त खत्म हो गयो। अबे। अब किती कईं कपूत औलाद वे नी। अबे। तो ई माईतों रो बहन वे जण उणने बुलावे। अरे। गांव रा मिनख भेळा होया ने कह्यो, भाई, उणे जको रवि ने बुला दो। अरे। हमासार पुगा दो, बो कठे ही रहे उठे, भले जुआरियो भेळो रहे, कठे ही रहे तो आपणे कहूँ करावणो। अबे। एन बाप रो अंतिम संस्कार करा दो, ने पछे जको बो जाई। अरे। हुआ भाई, वो कई बार यूं घरे आयो, यो पण उण प्रभा है जको मना कियो, थे है जको घरे नहीं आवणो। अब है जको गांव रा पंचे भेळो निर्णय लियो। अरे। कि भाई केड़ी बिगड़ेल औलाद है, आज माईतों रो बहन है। अबे। वने हमासर दो परो, जो आपरे इच्छा हूँ अगर वे आ जावे, अबे। जणो तो है ठीक बात। अरे। नहीं आवे तो है जको उणने, हरिदत्त रे पोतो है परो श्याम, उणने हाथ खोंद हुए जको इणने अंतिम संस्कार कर दो। अरे। तो गांव रे दो जणों ने मेलिया, जाओ भाई, उणे जको रवि ने हमासार कर दो। अरे। अठूं दो जणा सीधा उण नंदू रे घरे गया। अबे। घरे जान ए हमासार दिया, नंदू ने कह्यो, भाई, रवि कठे? अरे। के रवि तो अठे कईं है? के रवि रे पिताजी है जको गुजर गया। बोरो अंतिम संस्कार करणो है, मैं हमासार लेन आया। अबे। आ बात करी न नंदू तो मन रे मों तो बहुत बड़ो राजी हुओ। अबे। और मन में राजी परो हो न रवि ने कहे, रवि, जा, मैं थारे पिताजी गुजर गया। अबे। अंतिम संस्कार कर दे, जा। अरे। जाओ। अबे जको रवि उठूं रवानो होयो पिताजी रो अंतिम संस्कार करने वास्ते। अरे। अब पिताजी रो अंतिम संस्कार करने वास्ते रवानो होयो, सीधो उठे गयो और रवि, रवि रे बेटो श्याम, रवि री पत्नी, एक रवि री पुत्री करुणा, चार जणा हा। एक है जको बा रवि री माता ही नी श्यामा। अबे। वा भी आप जणो आपरे पिता री मृत्यु रो सदमो सहन नहीं कर सकी, उणी आपरा प्राण त्याग दिया। अरे। अब दोनों माँ बाप रो है जको आप जणो अंतिम संस्कार कियो, वने अग्निदान में दीनी। अरे। दे परा न आप आपरे घरे आया और घरे आने रे बाद रे मो गांव रा मिनख तो आपरे जको आप आपरे घरे जाई। अबे। कठे जाई? वे आप आपरे घरे जावण ढूका न अड़ने जको उण प्रभा कह्यो रवि ने। रवि ने प्रभा कह्यो, आपरे जको पिताजी गया परा। अबे। एन आप एक सीधा साधा रहणा चाहो, जणो थे तो अठे रह सको। अरे। एनी कोई प्रकार री है जको चालबाजी अण परिवार हाथे नहीं करणी वे, अबे। नहीं करता वो तो अठे रह सको। तो के हूँ कईं नहीं करूँ। वो है जको केड़ो मौको मिल्यो उणने, पहला घरूं बारे काढ़्यो, आज एड़ो समय आयो जको पाछो वो घरे गयो। अरे। घरे गयो ने आपरे आप जणो 8-9 दिन होया। एन गांव रे मिनखों ने कह्यो, भाई, ओने जको यूं करो, एन ओरा फूल है जको गंगा जी रे मो हरा दो। अरे। एन थे जाओ परा। ए जको चार ही जणा घर रा उठूं रवाना होया। अबे। उठे रवाना बीच में कोई एक नदी पड़ती। अरे। नदी पार करनी है जको उठे कोई वो नावड़ियो कोई हो कोनी। अबे। नावड़ियो कोई हो कोनी, वो नंदू हो नी। अबे। जके होळे एक आन उण रवि ने हमजायो। अबे। के जिण दिन थने बारे काढ़ियो जण थारे पत्नी थारे भीरू बोल नी सकी। अबे। अब यूं कर, थारो है जको ओ परिवार है नी, हवे। अण परिवार ने तू नष्ट कर दे, अण परिवार ने नष्ट कर दे, तू नष्ट कर दे, मार दे। पछे आ धन संपत्ति है थारे हाथ लाग जाई, कोई होस नी करणो, भळे ब्याव कर ले। अरे। कमो कम आ धन संपत्ति तो कमो कम थारे रही, और जो तू मारो याद राखजे। अरे। अब उण रवि रे मन रे मो बा नंदू वाली बात तो बिल्कुल बैठ गई। अरे। ए ज्यों ही उण नाव रे मो बैठा, नाव खुदो खुद हलावे। हवे। बराबर बीसों बीस में गई नाव। उण रवि कहूँ कीनो, आप जणो है जको आपरी पत्नी ने, बेटे ने, आपरी बेटी करुणा ने, तीनों ने उण नदी में फेंक दिया। अरे। नदी में परा फेंक, ओ है जको पासो आयो। अरे। पासो आयो गांव रे मों, गांव रे मिनखों ने बात करी के जको मैं नाव रे मों बैठन जावता, नाव पलटी जको मारो परिवार तो डूब गयो। अरे। मैं एक ही तो बस्यो हूँ लारे, बीजो मारे तो कोई बस्यो ही नी। हवे। गांव रे मिनखे कहे, भाई, वो एक ही आदमी बस्यो, बीजो इने कोई बस्यो कोनी, तो भाई, घर थारो है, भगवान खोटी करी भाई, मोळे माथे मोळो होयो। हवे। अने भाई, थारे एक बेटो ने बेटी ने पत्नी ने, गांव रे मिनखे कह्यो, इनो ही धन है, अपणे गांव रे तो कोई खाणो है कोनी। हवे। पूरो परिवार ही गयो परो, ओ बैठो रही, अपणे करणो, आप बैठो रही। बे जको गांव वाळा उणने समझावे आन, थोड़ो थतोबो दे आन, ओ ज्यों ज्यों माडी माडी रोवे, कोई है जको आंखों रे माथे बोम लगावड़ी है, सरसरावे ने किकर पाणी आवे। आवे। ज्यों है जको माडी रोवे। ओ माडी जोण जोण रोवे, जड़े आप जण बे नदी में बहता बहता जको बारे कटी साइड रे में बा स्त्री है जको पूगी, प्रभा। हवे। प्रभा बेहोश होड़ी साइड रे में पूगी। अड़ने है जको बा करुणा ही साइड रे किनारे माथे पड़ी। थोड़ी देर जो प्रभा ने होश आयो ने बा आठ हेठ जोयो ने आपरे बेटे ने, बेटो तो उणने दिख्यो कोनी कटी। अरे। बेटो है जको वो श्याम तो कटी दिख्यो कोनी, वो करुणा है जको बेटी दिखी। हवे। बेटी ने लीनी हाथ में, गळे लगाई, रोती रोती मन में विचार देख्यो, मारे पति देव केड़ो मारे धर्म धोखो कियो। और वो मने मारणा चावे। मैं आखिर उणने को बिगाड़्यो? अरे। जुआरी बण्यो तो ओ बण्यो, मैं इणी संतान बड़ी करूं, मैं मारे पग हूं हालूं घर में बैठी। और वो पापी है जको मारे लारे क्यों उतरियो? अरे। आपरे बेटी ने लेने आपरे घरों में रवानी रोती रोती, क्योंकि आपरो बेटो उणने मिल्यो कोनी। हवे। वो श्याम, श्याम है जको नदी में बहतो बहतो आगे गयो ने आगे कोई आपणे कोई वेद जी हा। हवे। सुनसान जंगल रे में वेद जी रेवता, जको वेद जी कहूँ है कि बे जड़ी बूटियां बणावता, करे करे पाणी लेवण नदी किनारे आवता। अरे। लड़के ने बहतो देख्यो ने वेद जी कूदिया जको लड़के ने वसा दियो, बारे काढ्यो। अरे। बारे निकाल आपरे आश्रम में लेन गया। कुटिया बण्योड़ी। हवे। कुटिया में लेन जान बेटे उणने जको बेटो बणान लेन गया कि बेटा कई हुयो, कई हुयो, वो तो बेहोश हो। एन उणने उल्टो करियो, पीठ माथे भार दिया ने पाणी है जको पासो है जको निकलियो जो शरीर में बारे। हवे। होश में इनके नाम कई थारो, छोटो सो हो, उम्र कम ही। पण उणने नाम खुद ने ठाओ, एक बार उणने बता दियो, पछे होकीज गयो। अरे। कहे मारो नाम श्याम है। अच्छा, थारो नाम श्याम है, ठीक है, कोई बात नहीं। तो श्याम है, थारे माता पिता अठे दीहे कोनी, मैं थारो पिता हूँ, थने जो उण देख्यो अपणे ब्याह होड़ो है कोनी, अपणे बुढ़ापे में सारो होई। हवे। अन बच्चो करना पता होने बड़ो कर दो। वेद जी उणने बेटो करना अपणायो, एन वेद जी री कुटिया रे में वो रेवे। अड़ने मां न बेटी करुणा और वा प्रभा। हवे। सीधी आपरे घरों में आइन बे जको पछा हो लोग भेळा होड़ा ऊबा ने जको सांत्वना बंधावे और ज्यों जोर जोर है जको डाडे रोवे। अरे। पण आवती देखी गांव वाळा मिनखे कह्यो के रोवे कहूँ है बेटी रा बाप? बे जिंदी है। अरे बारा दाणे पाणी ऊबा है, भगवान रे घर री हैंग मेहरबानी है। हवे। थारो घर रह गयो, बे आवे। एन एकदम आंखों में पाणी ठंबियो और ओ ऊबो धूजे। क्योंकि हाथे कीना कोमड़ा देवे किणने दोष, अरे खोजी जी री पालड़ी न कोंदा लीना खोस। खोस। बाड़ कीनी भायाली कर कुटुंब से रोष, अरे हाथे कीना कोमड़ा न देवे किणने दोष। पिवजी आया परदेसूं राख्यो मन में रोष, अरे हाथे कीना कोमड़ा न देवे किणने दोष। दोष। हाथे ही काम कर लिया। हवे। अब दोष दे तो ही दे किणे। आवता देख्या गांव रा मिनख हमें जान जोवे रे लागी तो कोनी, कई हुयो तो कई कोनी। के वे कहूँ भगवान रा हाथ मारे माथे हा। और कहो कि भाई थारे पति घणी रोवे, रोवे कहूँ आगी उम्र रोई एड़ा तो। अरे तू यूं कीकर बोले कि मारे हमें लाओ। इण आदमी तो मने धक्का दिया, इण आदमी धक्का देन मने पाणी रे मां नाख्या। अरे। मैं आप ही मारो नाव को पलटी और मारो बेटो छोटो सो मासूम वो ही कटे। इण दुष्ट पापी है जको पिता नहीं है, वो पापी पिता है। अरे। एक भजन में कहे, पापी पिता उपन्या पारस, पुत्र हुआ पहला जैसा। यानी हिरणाकुश राजा हा और प्रहलाद रे हाथे बहुत बड़ो अन्याय कियो। अरे। पापी पिता उपन्या पारस, पुत्र हुआ प्रहलाद जैसा, और राख्यो भार सारा शहर पर, और संत मिलिया जद कमल हस्या। अबे। अब देखो, गांव रे मिनखों फटकार लगाई, वाह रे दुष्ट पापी। अबे। परिवार भी बहुत बड़ो दुश्मी है। मैं तो देख्यो भाई, हमें है, अने जो घर में पासो रखो सोरे तो। अरे। और थू है जो इतो बड़ो दुश्मन हो, निकल घरों बारे। उने जो गांव रे मिनखे बारे काढ़ दियो। आज रे बाद रे मो थने अगर गांव रे मो देख लियो, अबे। तो जीवतो नी छोड़ दूं, मार दूंला, बाहर निकल। ओ है जको रोतो रोतो उठूं बाहर निकलियो। अरे। बाहर निकल गयो, आधी रात री टाइम हुई ना, आपरे पत्नी घरे आयो पासो, आपरे पत्नी ने कहे, दरवाजो खोले, एक बात करनी है। उण पत्नी दरवाजो खोले, बोलो, कई बात करनी? कि 1 बीघो जमीन माने दे री तू, थारे नामे है। अबे। एन उणे जको वो है कोनी, नंदू जो जुआरी। अबे। वो मारे में रुपया मांगे, कर्जो मांगे, कर्जो चुका दूं, पछे हूँ फ्री हो जाऊं। जिंदगी भर है जको घोड़ो दौड़े ज्यों दौड़ूं मैं। अरे। काम कमान पूरो कर दूं। कि हाँ, एक है जको आंगली जमीन नी दूं, थे थोरे थोरे मर जाओ, मारे थोरी जरूरत नी है। अरे। वो बेटो बड़ो होई ने आपरी कमाई करी, मैं मारे भगवान री माला फेरूं, थे थोरे मर जाओ, मारे घर में जरूरत नी है। उण पत्नी है जको उणे घरों बाहर काढ़ दियो। और सीधो है जको उठे उण नंदू कने गयो, नंदू जुआरी कह्यो, कीकर काम जम्यो? लुगाई न थारा बच्चा खत्म हो गया? कि बे तो बस जीवता रिया न बे तो आया रे करे। एन मने घरों बाहर काढ़ दियो। अरे। नंदू कह्यो, बाहर काढ़ दियो, धन संपत्ति नी है, तू थारे बाहर जा। थारो अठे मारे कई काम है कोनी। उन्हें बाहर काढ़ दियो धक्को ठोक। अब नी घर रा, नी घाट रा, उणे जको रवि कह्यो, रे नंदू, थू ही तो मारे एक सहारो हो। अरे। और थे ही तो मने सहारो दियो, थू ही मने बेदखल करे तो। के नहीं, क्योंकि बे थे धन रा लालची हा सा। अबे। हैं? पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे। पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अबे। पैसे बिन पंछन में बैठन का हक नहीं, लोक लाज यूं ही हंसाई है। कह कवि गंग दुनिया कहे ये रह गई जगत में पैसे की ही बड़ाई है। अरे। आ तो एक परिवार माथे बात बताई है, लेकिन परिवार माथे बात इन वास्ते बताई है कि अब धंधो ही नी करो, अरे। तो कीकर हकरा लागो, कीकर वो परिवार हाले? अरे। इन वास्ते धंधो तो करनो बहुत जरूरी है। और पैसा नी कमान देवो तो आ एक दूसरे ने हकरा थे लागो कोनी। पर वो तो है जको वो तो जुआरी हो, उणे तो गनो ही कहूँ। अबे। आ तो बारे काढ़ दियो। ओ है जको ठोकरो खावतो खावतो बहुत दूर गयो। सुनसान जंगल में एक कोई जको घास फूस की कुटिया बनाई। अबे। एन उठे है जको रेवे बहुत बड़ो दुखी। अब यूं करते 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 20 साल बीत गया। अरे। कितना साल बीता? 20। 20 साल बीता। 20 साल बाद रे मो है जको रवि री बा पुत्री है नी, अबे। करुणा, बा तो है जको माल मोटियारी। माल मोटियारी ए जको माँ न बेटी दोई खेत रे मो काम करे, करुणा न करुणा री माता को नाम हो प्रभा। अरे। दोई माँ बेटी खेत में काम करे, ओ नंदू जुआरी एक दिन उठे बेतो बेतो जावे। अरे। और उण मन में विचार देख्यो रे, आप जाणो, ओ है जको रवि आलो खेत कण जोत्यो, रवि रे खेत में काम कुण करे? अबे। आन पूछ्यो, भाई थे कुण हो? मारो नाम तो प्रभा है, आ मारी बेटी करुणा है। अच्छा, करुणा पिताजी नाम कण? पिताजी नाम रवि है। अच्छा, रवि री बेटी है तू? तो रवि रे मो तो मारो कर्जो है, रवि मो कर्जो मांगो न वो कर्जो थे चुकाओ। अरे। एन आ बेटी है जको थारी बहुत बड़ी खूबसूरत है, मारा हाथे ब्याह कर दो। अबे। प्रभा कह्यो, रे पापी, तू बूढ़ो आदमी है और मारी फूलवेल जेड़ी बेटी ने थने जको 50 वर रो है, थने दूं यो। हमके बेर को बोलियो तो जबान खींच लूंला मुंडे मो। अरे। के इतनी बात करने की जरूरत नहीं है, मारो कर्जो चुका दीजिए। कर्जो मांगो? कोई कर्जो नहीं है, मैं थारा तो भी लायो उधारो, को लायो। तो क्या वास्ते मांगे मारे? के कर्जो लेन छोड़ूं, के तो थने जको 7 दिन रो टाइम दूं, 7 दिन रे मो के तो मारो कर्जो चुका दीजिए, और नी चुकायो तो है थारी बातों पर थने जीवता नी छोड़नो, जबरदस्ती थारी बेटी रे हाथे ब्याव करूं। अरे। और नी तो तू थारे राजी पे थारी बेटी रो ब्याव कर दे, थारो गहणो गोंठो जितो मने उण रवि लान दियो वो हैंग पासो दे दे थारे। अरे। के और पापी तू वही है जको मारे पति ने थे कुमार्ग माथे लगायो, मारे जो घर बिखरायो, और घर मारो यूं ही नी बिखरियो, थे बिखरायो मारो घर, बीजो मारो घर बिखरतो नी। अरे। अब 20 साल बाद में रवि तो है जको बुढ़ापे री अवस्था में गयो। छोरी हारे मेले जेड़ी हुई। अड़ने जको बो वेद जी कने लड़को है नी? हवे। कई नाम हो? श्याम। वही है जको माल मोटियारो गयो। अरे। वो माल मोटियारो एक दिन है जको वेद जी री तो मौत हुई। हवे। वेद जी री मौत हुई, पण जो आप जाणो कई तरह री है जको जड़ी बूटियों रो अच्छी अच्छी दवाई बणा बणा वो विक्रय करे, बहुत बड़ो जको अच्छो व्यापारी भी बण गयो श्याम। अरे। अन बहुत बड़ो वेदियो भी हो, हाथ री नाड़ी देख ने वो ठा पाड़ ले के मो कई रोग है। एक दिन वो जड़ी बूटियों हारू है जको फिरतो फिरतो अड़ने आपणी नगरियों में आवतो अड़ने ए माँ न बेटी घरे आई, घरे आन आपरी बेटी ने कह्यो, बेटा, आपे यूं करो, अठूं तो टाइम माथे हाल जाओ। अरे। पड़ोसी गांव रे मोई मारी एक सहेली है, उठे जको हाल जाओ, क्योंकि अठे बहुत दुष्ट नंदू आयो जणो, वो थारे माथे कुदृष्टि डाली है, एड़ो नीच है, पापी है, कोई भरोसा नहीं है, आपे अठूं हाल जाओ। अने देखियो माल मोटियार लड़की है, ए जो वो आई तो अपने हाथे हवाल करी ने अठूं जाओ पर। अरे। ए रातों रात है जको माँ न बेटी अठूं निकल गया। रवाना होगी। ए माँ बेटी अठूं रवाना हुई, अड़नू है जको वो रवि हो नी। अबे। वो है जको शरीर में थाकोड़ो नी हो। वो आपस में बिसड़े भी पर हो गया। अबे। ओ थाकोड़ो बूढ़ो आदमी बुजुर्ग होड़ो ओटो ओटो हालतो हालतो हमें आवे, अड़नू है जको माँ न बेटी आई जावे। अरे। एन उण रवि री नजर पड़ी ने आपरी पत्नी ने जको ओळख ली, आपरी बेटी ने नी ओळखी। बेटी तो छोटी। अबे। एन आपरी पत्नी ने उण ओळख ली। पत्नी ने ओळखी ने कह्यो, हे भाग्यवान, आप किधर जाओ? कह्यो, कुण? के मैं आपरो ही पति रवि। म्हारा पति देव रवि और आपरी आ हालत? के हालत हो तो मत पूछ। आ हाथे है जी कुण है? आ आपरी बेटी है। आपरी बेटी है। बेटी है करुणा। कि म्हारी बेटी इतनी बड़ी होगी। कि बेटी कहवण लायक तो थे नहीं रिया, लेकिन मैं जको म्हारे मुंडे हूँ ज्यादा बात कहीं नहीं कहूँ। अरे। थे जको परिवार हाथे बहुत बड़ो अन्याय कीनो लोगों रे कहणे, इन वास्ते परिवार लायक हो कोनी। जणो रवि कह्यो, रे प्रभा, 20-20 साल होया, आज तक थे मने माफ नहीं कीनो। हमें तो कमो कम तू मने माफ कर दे। अरे। मैं कितनी बड़ी भारी गलती करी, तू मने माफ तो कर। जड़े अड़नू है जको वो श्याम जड़ी बूटी लेवड़ो फिरतो फिरतो आवे। आने जको पूछ्यो, आप कुण? के म्हारो नाम तो रवि है। अच्छा, श्याम ने ठा नहीं के म्हारे पिताजी है। अबे। रवि, आपरो नाम है? के म्हारो नाम तो प्रभा है। आ करुणा म्हारी बेटी है। श्याम रे होमे जोवे ने उन्हें जो थणो रे मोय थण फूटा दूध आव ढूको। अरे। क्योंकि उण मुखमंडल में जो माँ ही माँ रो जीव, वो देखते ही ठा पड़ गयो म्हारो बेटो है। के बेटा थारे पिताजी रो नाम? के पिताजी तो मने ठा कोनी, माता रो? के मने ठा कोनी। तो थू कठे रेवे? सुनसान जंगल में रहूं, मैं नदी रे मों पड़्यो ने मने जो महात्मा लेन गया वेद जी ने बड़ो कियो। तो ठा पड़्यो नदी रे मों तो म्हारो बेटो ही है। अरे। के श्याम, तू बेटो म्हारो है, थारो नाम श्याम है? के श्याम है। तो म्हारो ही तू बेटो है। और थारे पिताजी एक दिन है जको धक्को पायो, पूरो परिवार बिखेरने की कोशिश करी। तू तो मने नहीं मिलियो, थाने, थारे वास्ते रो रो ने म्हारा तो आंतरा ही मुंह बळ गया। अरे। पर आज म्हारो है जको बेटो म्हारे हामे खड़ो है, इन वास्ते आज वा है जको खोयोड़ी, जकी म्हारी खुशी, जकी आज म्हारी खुशी पासी आई। अरे। एकदम फूली नहीं समाई, आपरे बेटे ने गले लगायो। एन बहन भाई माँ वे मिलिया। एन रवि दे जको बैठो बैठो रोवे, जणो कह्यो पति देव, अब रोणे हूँ कहीं नहीं वे। एन हालो पासा घरों में। एन मैं जको बहुत बड़ी दुख री मारी ओ गांव छोड़न जाऊँ। जणो कह्यो, माँ दुख री मारी क्यों जाओ? कि गांव रे मो एक नंदू जुआरी है, जको थारी बहन करुणा माथे कुदृष्टि डाली ने कह्यो ब्याव करनो पड़ी म्हारे हाथे, हमें बूढ़ो उण टंटेर रे हाथे कीकर ब्याव करूँ, मने बताओ। एन बो है जको 7 दिन रो टाइम देन गयो, मैं तो तुरत ही बाहर निकल गई। अरे। तो श्याम कह्यो कि मैं माल मोटियार हूँ, मने किन्ने डर नहीं आवे। हालो माँ पासा हालो, म्हारे पिताजी ने भेळा लो, एन उन्हें जको मैं म्हारे बाहुबल माथे उन्हों लड़ाई करूँ, झगड़ो करूँ, जवाब दूँ उन्हें। एन वो जुआरी तो अपने घर हमें नहीं आवे, घर बर्बाद उणी कीनो है, तो उन्हें तो मैं खेड़र में पको देऊँ। अरे। अब वो श्याम, श्याम रे पिताजी रवि, रवि री पत्नी प्रभा, प्रभा रे पुत्री है जको बा करुणा, ए स्यार है जको पूरा आपरा गांव रे मो आवे। अरे। एन गांव रे लोगों ने जको ठा पड़ियो, वो तो परिवार पासो आयो, हैंग बहुत बड़ा राजी हुआ, वो परिवार पासो बस्यो। ए नंदू जुआरी ने ठा पड़ियो, उण दिन उण गांव रे मो नंदू तो पग दियो को नहीं। क्योंकि उण नंदू रो कहणो मान्यो उण रवि, और नंदू रो कहणो मानने हूँ वो पूरो परिवार है जको पूरो पूरो बर्बाद हो गयो। अरे। अब है जको उण श्याम है जको आपरो घर बसायो, एन आपरे माता पिता री अच्छी सेवा करी, एन खाया पिया राज किया। तो के है कि फोरे मिनख री कदी हीकत नहीं लेणी। हवे। पर हकीकत अपने लागे तो हकरी है, पण उण जको परिवार रो कहणो मानणो, उण चीज माथे मनन करणो को अपने वास्ते हकरी लागे है, को अपने वास्ते हकरी होई। अरे। लागणी भी नी चाहिए, हकरो होणो भी चाहिए। अबे। पर है जको मोळे मिनख रो कहणो मान्यो, घर विकरिया, पण बे अंत समय में पासा घर मंडिया सा। अबे। एन आराम रेवे, खाया पिया राज किया। दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ बात, वीडियो पसंद आया वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।